कै बो है राजा तुमसे? हाँ। अरे जौन दिना मौका लग जाने। अच्छा। सही कह रहे हो। का कर लेओ? अरे जौन दिना मौका लग जाने, सो मायके में जा पाउने। एक बार चले जाएं के लिए फिर कभू लौट के नहीं आए। अच्छा। आओ। अरे जौन दिना मौका लग जाने, सो लौट के फिर नहीं आउने। अच्छा। और मायके मेरे जा। अच्छा। सही कह रहे हैं। अरे जो ऐसे ही रड़ुआ फिरो जिंदगी में। हम? आओ। हम रड़ुआ फिरे? आओ। बे हैं मैं अनीते। अनीता हमसे कहन लगी, तुम अनीते काय का? हम जे रामचंद्र जी सीता जी से सीते कहते, तो हम अनीते। अरे जौन दिना मौका लग जाने, हाँ जौन दिना मौका लग जाने, सो मायके में जा पाउने, सो लौट के फिर नहीं आउने, हाँ लौट के फिर नहीं आउने। घूम गई खोपड़िया, जवाब बना दे। कह दो, बना दो। अब जे भगवे की कह रही भाई, क्या अब चाहे? अरे जौनो हिम्मत हम में है सो गोरी खों पोटियाउने, फिर वो नहीं माने सो हाथन से का करो? चोटियाउने। जो ही काम कर सकत तुम। हाँ, भे तो चोटियां ले का हो, जब नहीं माने। जौनो हिम्मत हम में है सो गोरी खों पोटियाउने, फिर हाथन से चोटियाउने। राजा, हमें ऐसे भग जाने के तुमने हमें तंग कर दो बिल्कुल। काय सो का कर दो हमने? अरे मोखा डरा डरा के तुमने घर को खोज मिटाओ। बिल्कुल सब घर से उठा उठा के उन सौतन को ले जाओ, तुम वो दियाओ। अच्छा। आओ। तुम्हें कमी है। ये नहीं और। अरे घर को हमको डरा डरा के तुमने घर को खोज मिटाओ। बाप के हाड़न के लाने का मोसे ब्याह कराओ। बाप के हाड़न के लाने का मोसे ब्याह कराओ। ए! का कह रहे? बाप नो नहीं जाइयो। हाय। नंदा हमारे बाप तुम्हारी मताई नो पहुंचे। अच्छा। शिकायत करवे। शिकायत करवे। हाँ। तो हमारी मताई को तुम्हारे बाप से डराते हैं। डराते क्या है? हम तुमसे नहीं डराते, तो हमारी मताई काहे डरे? तुम हमसे नहीं डरावती? नहीं डराते। ए, किसे डरावती? सुनो। अरे सौतन की बातन में आके, अरे सौतन की बातन में आके तो घर की हंसी कराउने, ऐसे मायके को भग जाउने, हम मायके में भग जाउने। जा कछु न करबे, सो रही गोड़े तन्ना। अच्छा। हम गए भुनसाए और डिंडू में केवल परी हैं, एसी की हवा लेती और ठंडन में हीटर की हवा लेती। तुम्हारे मन में काहे रात भर जगत रहे? हाँ? काम काज जा कछु न करबे, सोबे गोड़े तन्ना। अरे भुनसारे से केला चाने और चोखबे गन्ना। अच्छा। हाँ, हम कहे दिन भर। डॉक्टर ने बताई थी कि तुम गन्ना खाइयो, काहे से पी लिया होगा वो तो। इतनो खाती उलझर गओ गन्ना मुँह पे। अच्छा। हाँ? अरे भुनसारे से केला खाती और चोखबे गन्ना। भुनसारे से केला खाती और चोखबे गन्ना। और तुम मायके की धमकी देओ। आओ। थानेदार से कह के अब्बई। थानेदार से तो हम छुड़वा दे तुम्हारे। थानेदार से कह के अब्बई लेडीज पुलिस बुलाने। और फिर हाथन से चुटियाने। अच्छा। इतनी चोटियां लेंगे तुम्हें। हाँ। लेकिन राजा। जोनो दम है हमनो भैया, गोरी खों कुटियाने, फिर हाथ से चुटियाने। राजा। हाँ। आखिरी बार और समझा रहे, अगर नहीं आ रहे समझ में तो हम फिर नहीं माने। अरे मैं तो समझा समझा हारी, एक समझ ना आवे। अगर आदमी की बाहर आंखें लगी हुई तो वो घर की औरत को तो देखते ही नहीं है आंखें। भाई सबको नजर आओ। अरे बाहर का यार, कि घर की मुर्गी दार बरोबर, घर की साइकिल कार बरोबर। सार। और घर को मंदिर सार बरोबर, घर की लुगाई। जई सोच बनाए रहियो जिंदगी भर। बार बरोबर। जबई तो डरे कछु रड़ुआ। रड़ुआ को डरो बताओ? बहुत से डरे हो, ऐसी तो मैं हो जाना। रड़ुआ सुकन में आहे। हाँ, जी को को नहीं है, सो अपना हाथ जगन्नाथ है। अपने हाथन रोटी बनाओ और खाओ। अच्छा, लेकिन राजा। हाँ। अरे मैं तो समझा समझा हारी, एक समझ ना आवे। राजा। हाँ। अरे ऐसो लगत के ई घर से मैं अबई हाल कर जावे। भैया ऊसई हुई है जैसी लिखी खुदा के। नहीं, तुम तो अपने हाथ ने बिगाड़ रहे अपनी किस्मत। अब तुम्हें जाने सो एन जाओ मायके, हम रोक नोईं रहे। नहीं रोक रहे। हाँ? तुम काय को रोको? किस्मत भैया ऊसई हुई है जैसी लिखी खुदा के। जा रही मइके चली जाओ तुम अपनी मताई। ढंग से बोलियो राजा। नो जाके। सो मताई नो तो जाई, कौन तुम्हारे बाप नो जाए। काय हमने कछु गलत कही? नहीं, तुमने बिल्कुल सही कही। किस्मत भैया ऊसई हुई है जैसी लिखी खुदा के। मायके जा रही मायके में रहियो अपनी मताई नो जाके। अरे मायके जा रही मायके में रहियो अपनी मताई नो जाके। ऐसे ही बोला जाओ ढंग से। आओ। नहीं तो मायके तो जाई है, लेकिन तुम्हारी सुन दशा काय के जे। वो लेडीज पुलिस बुला के तोखों डंडन से कुटवाऊंगे। लगे तेरे की हम कह रहे। डंडन से तो बिल्कुल। जितनी फूली हो पुचक जाने। ऐसे लग रही है फूकना में से हवा कड़ जात। सुई लगा जैसे हुए। नहीं, नहीं, पुचक तो तुम आ गए अपने ताईं। देखो, हम तो हमेशा फूले रहे तो फूले ही रहे। ऐसी हो जाए, पड़ा को कान नहीं हो जाए, जैसे लटक के ऐसी हो जाए तब। अच्छा। हाँ? ऐसे तो तुम्हारे बाप को नहीं कर पाऊंगी। अरे लेडीज पुलिस बुला के तोखों डंडा से कुटवाऊंगे, फिर हाथन से छुटिया। जौनो हिम्मत हमरे है सो छोरी खों कुटियाऊंगे, फिर हाथन से छुटियाऊंगे। फिर हाथन से छुटियाऊंगे। जोरदार तालियों के साथ।